जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो आप सब? तो मैं जात हूँ मोर छोटे बुआ घर, ओकर पोता के छट्ठी करत हे। तो सावन सोमवार स्टार्ट हो गए, तो आप सब मन ला हैप्पी सावन सोमवार। और हमन तैयार हो गए हैं यहाँ बाबू में। तो रेडी हो गए हन यहाँ। तो वंश के पापा नहीं जाते, तो ओकर दादा के साथ में जात हन, मतलब पापा, मैं और बाबू तीनों जात हन। तो यहाँ मैं निकले तो ऐसे एक तो सावन सोमवार स्टार्ट हो गए, बरसात के मौसम में कितना अच्छा दिखत रहिस ना हरियाली, और ऐसे सब चीज़ शूट करे के मोला बहुत ही अच्छा लगथे। तो हमन जहाँ जात हन, सबसे छोटे वाली बुआ है मोर पापा यानी देवांश के जो नाना मन है ना, पांच भाई बहनी है, तो सबसे बड़े भैया पापा के, मतलब मोर बड़का पापा है ना, तेहन नहीं है अभी दुनिया में। और ओकर बाद हमन यहाँ, तो ये सबसे छोटे वाली बुआ यहाँ आए हैं। तो यहाँ रायगढ़ से, मतलब घर से ना पास ही मतलब 10-15 मिनट के ऐसी रास्ता है। तो हमन पहुँच गए रहेन जल्दी, जल्दी पहुँच गए रहेन। तो फूफा है और ओकर बाद आते ही बाबू ला मिल गए नाश्ता, तो ये नाश्ता करत हे। और एला देखा, ये अभिषेक, एला तो जानते हो, ये मोर सबसे छोटे वाली बुआ के लड़का है, छोटे बेटा है। और एक खुद के भतीजा के देखा, छट्ठी कार्यक्रम होथे और ना नहाए धोए ना तैयार होए, वैसे मतलब खुद घर में कुछ काम रहथे ना तो टाइम ही नहीं मिले, मतलब ये करा वो करा, तैयार होए के बिल्कुल भी टाइम नहीं मिले। तो बिलासपुर से आगे रहिस देवांश के राघव मामा मन, और ये हरे राहुल मामा और राघव मामा, मतलब बिलासपुर से चाची मन भी बहुत झन आ रही। फिर ओकर बाद यहाँ हमन ने रंगोली बनात रहेन छोटा सा, पूजा होही कुछ, मतलब बाबू ला, जो ये मोर भतीजा है, तेला भी मतलब मुँह जूठन पहली बार खाना खाही। तो बाबू ना 9 फरवरी के हो रहिस और अभी 9 जुलाई यानी 5 महीना कंप्लीट हो गए। तो 5 महीना में ये बाबू के मुँह जुठाई करत हन और छट्ठी कार्यक्रम भी होथे। तो यहाँ देखा, एक तो ना इतना टाइम ना लाइट भी चले गई रहिस, अभी इस टाइप से कपड़ा भी पहने रहिस ना, परेशान हो जातिस। तो यहाँ बाबू पहली बार खाइस, तो पहली बार खाइस ना, अजीब मतलब चेहरा बनात रहिस। पहली बार चावल ला खाए तो कैसे लगत हे बोल के खीर भी बने रहिस और खिचड़ी भी बने रहिस। तो यहाँ बाबू के बुआ, मतलब अभिषेक के ओकर चाचा के लड़की है, तो खाना खिलाथे, तो बाबू के बुआ है। तो सबसे पहले एकरे यहाँ से खाना खाइस, सब पानी पीस। तो नीचे में प्रोग्राम चलत रहिस, ओकर मुँह जुठाई वाला, तो ऊपर में मतलब खाना पीना चालू हो गइस। तो हमन ऊपर आगे रहे सब झन खाना खाए बर। और ना थोड़ा टाइम भी हो गइस, 1-1:30 के आसपास ऐसे टाइम रहिस, तो टाइम से बेटाइम हो जाथे तो भूख भी नहीं लगे ना। तो वैसे भी मैं खाना खाए ना उतना ज़्यादा अच्छा से खिलात भी नहीं, भूख नहीं लगत रहिस। और राघव अपन बर ले आइस प्लेट में। और यहाँ देवांश भी ना अच्छा से खाना नहीं खात रहिस, मुश्किल से पूरी ला एक ठो खाइस और नहीं खात रहिस। मैं भी थोड़े से ही खाएन, ज़्यादा नहीं खाएन, भूख नहीं लगत रहिस मोला। और एला मिलो, ये हरे मोर जुड़वा भतीजा, यानी मोर बड़ी वाली बुआ के ना, ओकर छोटे बेटा के, मतलब मोर भैया के बेटा मन हे, जुड़वा हे मन। एमन 2 साल होथे अभी, 2 साल कंप्लीट होइस अभी पिछले ही महीना। और यहाँ मिलो, ये हरे मोर रितु बहना बिलासपुर से। चाची ला का चाहिए? का मांगत? पूरी। चाची। और यहाँ देखो, अभिषेक भाई ला लगत हे भूख, तो खीर के साथ का खाथे। तो यहाँ खाना बनत रहिस, खाना वाना खा ले रहिन, तब नीचे आ रहिन तो बुआ ना नहीं आत रहे, मत जे ऐसे बोलत रहिस। ये हरे मोर सबसे छोटी वाली बुआ। और बुआ मन के बाड़ी में ना, मतलब वो बेल पेड़ रहिस, बहुत सारा रहिस, दो तीन ठो ऐसे छोटे छोटे करके, बहुत बड़े भी नहीं रहिस वो पेड़ ह। एमन के जो बाड़ी है, ते भी बहुत बड़े है। और ना, एमन के बाड़ी में कुआं भी है, बहुत बड़े कुआं है। तो यहाँ से अब वैसे भी सावन, 9 तारीख के, 9 जुलाई के छट्ठी रहिस और संडे पड़े रहिस और 10 जुलाई के सावन सोमवार के पहला सोमवार पड़े रहिस। तो हमन बेल पान तोड़त रहेन, एकदम ताज़ा, अच्छा, नया नया रहिस, देखा बहुत अच्छा रहिस, कटे फिटे भी नहीं रहिस ज़्यादा। तो और कल से स्टार्ट भी होने वाला है, मतलब हमन गे रहेन ओकर जस्ट ओकर दूसरा दिन सोमवार पड़त रहिस, तो मैं फूल ले आने रहिन। ओकर बाद ये हमन टोर लेन, ओकर बाद हमन वापस आ गेन, तो राघव ला बोलत रहेन, "चल हमर घर," तो "नहीं, नहीं जाऊँ," बोलिस, काहे कि उनके संडे छुट्टी रहिस ना, तो आ रहिस और दूसरा दिन मन के स्कूल भी रहिस, तो चले गिस। यहाँ से हमन ला बाय करत हे देवांश के नानी, मौसी और राहुल और राघव मामा मन। ओकर बाद हमन पहुँच गे रहेन घर। और मोर वीडियो कैसे लगथे संगवारी हो, छत्तीसगढ़ी ब्लॉग देखे मोर चैनल ला जरूर सब्सक्राइब करिए और पहली बार आए हो तो लाइक और शेयर करिए। मोर वीडियो देखे बर धन्यवाद।